से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला कार्तिक गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। हर हर महादेव। देखिए गुरु बहना लोग, हम रउआ सबके बीच में एक भजन सुनावे जा रहल बानी। अपना गुरु जी के कैसे सुनावतानी ये गुरु बहना लोग, कैसे हो कैसे हम बना गुरु जी से हम बात करतानी। हाँ, नया जमाना आ गइल बा गुरु बहना लोग। देखी हमनियो के तनी अब गुरु जी से मोबाइल से हमनी के बात करी जाए। काहे से कि अब मुँह के आ गइल बानी हमनी के शिष्या लोग के संग में अब मुँह के रहतानी। जहाँ जहाँ चर्चा होता तहाँ तहाँ वहाँ के हाजिर हो जातानी। शिष्या लोग लौलीन हो गल बटे गुरु जी में एकदम। तो देखी हमनी के केंगा अपना गुरु जी के और मोबाइल से बात करके अपना गुरु जी के केंगा बोलावतानी जा फोन करके। बोला लेबे कबा, बोला लेबे कबा। गुरु बहना लोग, ये भजन के लास्ट तक ले रहुआ सब सुनाओ या सुन के लास्ट में रहुआ सब हर हर महादेव जरूर कमेंट में लिखब सब गुरु बहना लोग। नया बाटे सीमावा, नया बा मोबाइल, नया बाड़ी सीसिया हमारा फोनावा मिलावा ले हो बाड़ी। करा तारे गुरु जी से बात, फोनावा मिलावा ले हो बाड़ी। नया बाड़ी सीसिया, नया बा मोबाइल, नया बड़े गुरु जी हमार
बगल में पार्वती मैया फोनवा मिलावले हो बाड़ी और तारे गुरुजी से बात फोनवा मिलावले हो देवा गुर के गोड़वा में झुनकी करौआ बगल में पार्वती मैया फोनवा धरवले हो बाड़ी कर तारी गुरुजी से बात फोनवा धरवले हो बाड़ी कर तारे गुरुजी से बात फोनवा मिलावले हो बाड़ी कर तारी गुरुजी से बात फोनवा मिलावले हो बाड़ी नया बटे सिमावा नया मोबाइल नया बड़ी सिसिया हमारा फोनवा मिलावले हो कर तारे गुरुजी से बात फोनवा मिलावले हो बाड़ी कर तारी गुरुजी से बात फोनवा मिलावले हो बाड़ी कर तारे गुरुजी से बात फोनवा मिलावले हो बाड़ी कर तारी गुरुजी से बात फोनवा मिलावले हो बाड़ी प्रेम से बोला